त एसएसपी लाड़काणो अब्दुल रहीम शिराज़ी, एसएसपी शिकारपुर ख़ालिद मुस्तफ़ा कोराई ऐं एसएसपी जैकाबाद खे हटाइण जो इम्कान बि वधी वियो आहे। ज़रियनि जो चवणु आहे त शिकारपुर में एसएसपी बशीर बिरोही, जैकाबाद में फिदा जागीराणी खे मुक़ररु कयो वेंदो। अहम ख़बर अवां सां शेयर कयूं पिया कराची खां। अवांखे ॿुधाईंदासीं त सिंध जे हिकु डीआईजी ऐं 3 एसएसपीज़ खे हटाइण जा इम्कान वधी विया आहिनि। डीआईजी लाड़काणो जावेद जिसकाणी खे हटाए संदसि जाइ ते नासिर आफ्ताब पठान खे मुक़ररु कयो वेंदो। एसएसपी लाड़काणो अब्दुल रहीम शिराज़ी, एसएसपी शिकारपुर ख़ालिद मुस्तफ़ा कोराई ऐं एसएसपी जैकाबाद खे हटाइण जो इम्कान वधी वियो आहे। ज़रियनि जो चवणु आहे त शिकारपुर में एसएसपी बशीर बिरोही, जैकाबाद में फिदा जागीराणी खे मुक़ररु कयो वेंदो। अहम ख़बर अवां सां शेयर कयूं पिया कराची खां। सिंध जे हिकु डीआईजी ऐं 3 एसएसपीज़ खे हटाइण जा इम्कान वधी विया आहिनि। वधीक तफ़सील मालूम कंदासीं। लाइन ते मौजूद आहे अब्दुल्ला सोलंकी। जी अब्दुल्ला, छा तफ़सील आहिनि? सिंध जे हिकु डीआईजी ऐं 3 एसएसपीज़ खे हटाइण जा इम्कान वधी विया आहिनि। जी बिल्कुल, सिंध जे हिकु डीआईजी समेत 3 एसएसपीज़ खे हटाइण जा इम्कान चिटा थी विया आहिनि। जिन डीआईजी लाड़काणे जावेद जिसकाणी खे हटायो वेंदो। संदसि जाइ ते नासिर आफ्ताब पठान खे मुक़ररु करण जो जेको आहे सो पिणु इम्कान नज़र अची रहियो। एसएसपी लाड़काणो अब्दुल रहीम शिराज़ी खे जेको हटाए करे एसएसपी शिकारपुर खे पिणु जेको हटाइण जो कयो वियो आहे। जॾहिं त एसएसपी शिकारपुर ख़ालिद मुस्तफ़ा कोराई ऐं एसएसपी जैकाबाद खे हटाइण जो पिणु इम्कान आहे। ज़रियनि मूजिबि त शिकारपुर में एसएसपी बशीर अहमद बिरोही खे ऐं जैकाबाद में फिदा जागीराणी खे लॻायो वेंदो, जंहिंजा समितियूं तयारु करे इलेक्शन कमीशन ते जल्द उमाणी वेंदियूं, जंहिंजी मंज़ूरी खां पोइ अहिड़ा आर्डर जारी कया वेंदा। ठीकु आहे, वॾी महिरबानी। नाज़िन, कराची खां अब्दुल्ला सोलंकी तफ़सील ॾिना आहिनि।